के मगही है जो साधारण भाषा ना है, मगही मूल भाषा है, लेकिन कुछ लंडा चार्ज है पढ़ा लिखा जिनका हम हमारे शब्दकोश में वही लंडा चार्ज आवा है जरा संस्कृत के विद्वान या हिंदी के व्याकरणाचार्य मानल जा है, उनका हम लंडा चार्ज करें। काहे कि वो ना तो बढ़िया से भाषा के व्याकरण जाना है और ना उनका संस्कृत के जानकारी है। संस्कृत के मतलब होवा है संस्कृत, वो भाषा के जो मगही भाषा है सा मागधी मूल भाषा, सा मागधी मूल भाषा के मतलब है कि मगही मूल भाषा है। सा मागधी माने वो मगही मूल भाषा है, वही मूल भाषा से सब भाषा बनल है। संस्कृत रहे, प्राकृत रहे, पाली रहे। और आज के जो हिंदी है वो अपना के कहा कि हम ही हिंदी बोला या बाकी के ठेठ बोला ना, वो मगही भूषण भाषा। जबकि वास्तविक बात यही है, सच बात यही है कि मगही मूल भाषा है। का से लेकर के आ से लेकर करके हा तक करके शून्य से लेकर के 9 तक के जितना हमने के ये आविष्कार है सब मगध के दिन है। कोई बोले न जाना हाल, कोई लिखे न जाना हाल, तब हमने सब चीज बताई। और आज थोड़ा जान गए तो कहलन कि हमने के जब पतन हो गल मगध के, तो कहलन कि हम तो रसूल ही हो। अभी पराशर जी कारण कि माय बेच के तो मौसी लेला है, दोसर भाषा बोलबा तो यही धंधा रहतो। हमने एकदम पक्का माने कि मगही है, मगही हमनी के माय है, मगही हमनी के मूल चीज है, एकरा हमनी छोड़े के ना चाहिए। मग माने रास्ता होगा, मग माने बुद्धि होगा। सही रास्ता और सही बुद्धि जहाँ है वही सही धर्म है, वही सही जगह है। और ओकरे से ही मगा बना है, मगध बना है। और जो मगही माने हमनी सही ही, दूसरा कोई सही ना है। एकदम एक बात गारंटी कि जो सही ही वही हमने मगही ही और वही मगध है। एक अलावे अगर कहीं कोई कह रहा है कि हम सही ही, तो वो एकदम सरासर न्याय बोल रहा है, एकदम सीना जोड़ी कर रहा है, झूठ बोल रहा है। मगही के बात आपने कहा दी, तो मगही से हमने के बहुत चीज है, बड़ी फायदा है मगही से। लेकिन मगही वाला हमने के नेता लोग आगे वाला बहुत कमजोरी दिखा देना, से हमने पिछड़ गए। मगही के आगे बढ़े के पहाड़ किताब में हमने के लिखे पढ़े की व्यवस्था करे काम हम, लेकिन न कर लूंगे। अब हमने के जाए चाहिए। मान ली कि हमने अनपढ़ है भाई, हमारे बाप बुढ़वा का तो का हमारे बेटवा बुढ़वा के डॉक्टर में बना, तो हमने मगही जे पहले किताब निकल जा सब चीज होवाल ज्ञान विज्ञान अशोक के लाड देखमाऊ वो आज मारौली में जा करके तो किलट्ठो के कहा देखिए हम रह जाइए देखा कि बना के दिखावा तू आज तो है वो घड़ी भी विज्ञान है और वो घड़ी भी मगही भाषा चला है, लेकिन ओकर लिपि है जे दूसरा चीज है। हमनी के लिपि आज बदल गई है, इसे थोड़ा संसन नहीं। अब हमने तो हिंदी के वाला जो देवनागरी लिपि है उसे मान के चल रहे, लिखे पढ़ रहे, पढ़े पढ़ रहे, तो कोई दिक्कत ना है हमने के मगही में। मगही बोले के चाहिए, शर्माए ना चाहिए। एकरा एकदम जन्ने मिला उन्हें साफ दूगो बात बोला। और एकरा आंदोलन की जरूरत है, हमने के अपने से जान समर्थन की जरूरत है। अगर जरूरत पड़े तो अपने साथे चले लगी भी तैयार रहा, खास करके युवा लोग, बूढ़ा लोग से हमने मिल ना सके। जो युवा पीढ़ी के हर जगह डिमांड हो रहा है, हर जगह मांग चले है, तो युवा पीढ़ी वाला साथ देते तो हमारे का हौसला पड़ा, हम भी आगे बढ़ रही है। और एक दिन ऐसा ना आवा कि मगही फिर से बुलंदी होगा तो किताब में पढ़ावल निकल जाए और हमने अपने भाषा में परीक्षा भी दी। अब देखा बिहार में मैथिली भाषा के 8वीं सूची में दर्ज है, हमने पिछवाई। जब परीक्षा हुआ है यूपीएस के तो एगो भाषा रहा है मैथिली, और जांचा गाँव तो मैथिली वाला, संस्कृत वाला भी तो संस्कृत वाला जांचा, तो वो अपन लड़कन के नंबर देते हैं 80% 90%। हमने के मजबूरी में क्या करे पड़ा है तो हिंदी पकड़े पड़ा है, तो हिंदी पकड़े तो 60% जलते जलते है ना बाबू भूख मार देवा है, ओकरा जाते नंबर ना देते हिंदी वाला। आई कमजोरी है हिंदी वाला, कितने जुटे रहा मार रहा तो हुआ तो 30% 25% के घाटा हो जाए मगही। अगर तोर मगही 8वीं सूची में शामिल हो जाए तो हमारे के मगही में परीक्षा दें, हमरे आदमी, हमरे प्रोफेसर, हमरे मास्टर परीक्षा में तोरा खूब नंबर देते, तू आगे बढ़। इसे हम तो कहबो कि मगही के समर्थन है। आओ लोग हथी आओ सब बोलती हम एगो मगही के गीत गुनगुना दइयो कि जगह तनी जोश लगे। देखा जगह की जरूरत है, हम सुना रही है कविता ऐसे। इतना बात बोल ली तो हमें जरूर जागला हो, अब ना जागवा तो फिर हम का कर सके भाई। जगन मान रहे जगह की जरूरत है, अब तो जग में तो जग, अब तो जग में तो जग, अब तो जग में तो जग, जग जग जग, अब तो जग में तो जग, जन्म ले ले तू तो मत, अब तो जग में तो जग, न जग में तो हम का करबौ विपदा आइते का गुपात, अब तो जग में तो जग, घूंच अनेरा घेर ले भी, घूंच अनेरा घेर ले भी हौ नैया हौ जगमग, यही दुनिया में घूंच अनेरा यही दुनिया जगमग, अब तो जग में तो जग, देख ले सगरो नजर उठा के इन्हें उन्हें मत डर, कोई न तोरा काम भी देता राजा बसल जग में तो जग, अब तो जग में तो जग, एक से बढ़ के एक धुरंधर बैठलो हौ यही दुनिया में है कंकड़ पत्थर, यही दुनिया में है नहीं, अब तो जग में तो जग, यही दुनिया में मिर्गा भटके चाटे ही दिया गया था, बचा ले अपन तू संस्कृति जगमग रहे अपन माग, अब तो जग में तो जग, मग माने जो महानी के मग ही मगर। धन्यवाद।